Assalamu alaikum students, hope that you are fine and doing best these days. Let's start our summer pack question answer. Our today's first question is Geneva Pact, जिसको हम उर्दू में कहते हैं जिनेवा माहदा, as it has been held in 1988. So I have mentioned over in 1988, and it was done between these two countries, America and Russia. Both these countries participated in this Geneva Pact, as this pact has been done in Geneva. So that is why its name is on the name of the place. जिनेवा के मुकाम पर हुआ, इसीलिए इसका नाम जो है जिनेवा माहदा रखा गया. और अमेरिका और रशिया के दरमियान ये माहदा हुआ था. और किस लिए हुआ था? क्योंकि रशिया जो था उसने अफ़गानिस्तान के ऊपर अटैक किया हुआ था, इसलिए रूस जो था उसने अपनी शिकस्त को एक्सेप्ट किया और जिनेवा के मुकाम पर इस ये जो अफ़गान जिहाद चल रहा था उसको ख़त्म किया और कहा कि हम अपनी फ़ौजें जो हैं वो वहाँ से हटा लेंगे. सो इट वाज़ वेरी सक्सेसफुल इम्पैक्ट एट दैट टाइम, एंड इट वाज़ डन by the help of our Prime Minister Mohammad Khan Junejo at that time. So our next question is Orjari Camp incident, जिसे हम उर्दू में कहते हैं सानिया Orjari Camp. Orjari Camp basically was a depot of which belongs to army. और इसके अंदर जो था Orjari Camp जो है, इसके अंदर सारे मिलिट्री के हथियार वगैरह मौजूद होते हैं. ठीक है, ऑर्डिनेंस फैक्ट्री आप इसको कह सकते हैं. सो इट वाज़ अ ह्यूज ब्लास्ट एट दैट टाइम इन 1988. सो जब ये 1988 में हुआ तो प्राइम मिनिस्टर साहब जो थे वो विज़िट पर थे सिंध के, और प्रेसिडेंट जो थे वो कुवैत के विज़िट पर थे. यानी कि हमारे प्रेसिडेंट और प्राइम मिनिस्टर जो कि बहुत इंपॉर्टेंट होते हैं किसी भी कंट्री के लिए, वो उस वक्त कंट्री के अंदर मौजूद नहीं थे. सो जब ये ओर्जरी कैंप इंसिडेंट हुआ तो दोनों जो थे वो इमीडिएट बेसिस पर वापस आए और एक इन्वेस्टिगेशन कमेटी जो थी वो उसके लिए बिठाई गई, जिसका काम ये था कि दैट दे नीड टू फाइंड आउट दैट व्हाट वाज द रीज़न ऑफ दिस ब्लास्ट और ऑफ दिस इंसिडेंट. इसके पीछे क्या वजूहात थी जिसकी वजह से सानिया ओर्जरी कैंप जो था वो हुआ. अगले क्वेश्चन की तरफ चलते हैं. दैट इज़ सोशल वेलफेयर प्रोग्राम, समाजी बहबूद प्रोग्राम जिसको कहते हैं. इट वाज बेसिकली इंट्रोड्यूस्ड बाय बेनज़ीर भुट्टो, which was our first फीमेल प्राइम मिनिस्टर इन पाकिस्तान. सो उन्होंने लोगों की वेलफेयर के लिए, लोगों की बहबूद के लिए, उनकी भलाई के लिए जो था वो पीपल्स वर्क्स प्रोग्राम और प्लेसमेंट ब्यूरो जो थे ये दो प्रोग्राम शुरू किए फॉर द एम्प्लॉयमेंट. क्योंकि पाकिस्तान के अंदर बहुत ज़्यादा अनएम्प्लॉयमेंट है, बेरोज़गारी बहुत ज़्यादा है, तो उन्होंने इसको कम करने के लिए जो है वो ये दोनों के दोनों प्रोग्राम्स जो थे वो इंट्रोड्यूस करवाए. नाउ लेट्स कम टू वर्ड्स द नेक्स्ट क्वेश्चन, दैट इज़ सेमी रिजिड कॉन्स्टिट्यूशन, और जिसको हम उर्दू में कहते हैं नीम इस्तेवार आइन. वैसे तो ये टॉपिक मैं आपको ऑलरेडी समझा चुकी हुई हूँ, लेकिन मैं इसको यहाँ पर फिर से रिपीट कर देती हूँ. सेमी रिजिड और नीम इस्तेवार आइन का मतलब ये है कि अमेंडमेंट इन दिस टाइप ऑफ कॉन्स्टिट्यूशन नीदर टू डिफ़िकल्ट नॉट टू ईजी. ना ही ये मुश्किल है और ना ही इसके अंदर अमेंडमेंट तरमीम करना यानी चेंज करना, ना ही इसके अंदर मुश्किल है और ना ही आसान है. और इसके ऊपर क्या कंडीशन है, अगर आप अमेंडमेंट करना चाहते हैं तो 2/3 मेजॉरिटी इज़ रिक्वायर्ड फॉर एनी टाइप ऑफ अमेंडमेंट इन द कॉन्स्टिट्यूशन. यानी कि जब कभी भी आपको हालात के अकॉर्डिंग, सर्कमस्टांसिस के अकॉर्डिंग चेंज करने की ज़रूरत है, अमेंडमेंट करने की ज़रूरत है किसी भी आर्टिकल के अंदर, लॉ के अंदर, तो आप कर सकते हैं. लेकिन उसके लिए जो रिक्वायरमेंट है वो 2/3 मेजॉरिटी जो सी है वो चाहिए आपको, नेशनल असम्बली और सेनेट दोनों की. ठीक है, नाउ लेट्स कम टूवर्ड्स द नेक्स्ट क्वेश्चन, दैट इज़ एडमिनिस्ट्रेशन ऑफ द डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट, जिसे हम उर्दू में कहते हैं ज़िलाई हुकूमत की इंतज़ामिया. ज़िलाई हुकूमत आपको इधर से पता चल गया होगा कि ऐसी हुकूमत जो ज़िला के मुकाम पर या ऐसी हुकूमत जो डिस्ट्रिक्ट लेवल पर बनाई जाए उसको हम कहते हैं ज़िलाई हुकूमत. सो दिस द डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट और एडमिनिस्ट्रेशन ऑफ डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट इज़ रन बाय बेसिकली DCO. DCO स्टैंड्स फॉर डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेशन ऑफिसर, जिसे हम कहते हैं उर्दू में ज़िलाई राबता ऑफिसर. ठीक है, और ये जो एडमिनिस्ट्रेशन ऑफ डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट होती है, इसके अंदर डिफरेंट किस्म के डिपार्टमेंट्स होते हैं जिनको लीड कर रहे होते हैं EDO, दैट इज़ स्टैंड्स फॉर एग्जीक्यूटिव डिस्ट्रिक्ट ऑफिसर.
ٹھیک ہے. اور یہ جو ضلعی حکومت کی انتظامیہ ہوتی ہے، ایڈمنسٹریشن آف ڈسٹرکٹ گورنمنٹ ہوتی ہے، اس نے ڈفرینٹ قسم کے بجٹ جو سے ہوتے ہیں وہ انٹروڈیوس کروانے ہوتے ہیں. اور اس کے علاوہ فیڈرل اور پروونشل لیول پر جتنے بھی قانون ہوتے ہیں، لاز ہوتے ہیں، ان کی امپلیمنٹیشن کا کام بھی جو ہے وہ ضلعی انتظامیہ کے سپرد جاتا ہے. اس کے علاوہ ٹیکسز لگانا، ٹیکسز کو کم کرنا یا بڑھانا، اس کی ذمہ داری بھی جو ہے وہ ایڈمنسٹریشن آف ڈسٹرکٹ گورنمنٹ کے کو دی جاتی ہے. ٹھیک ہے. اس کے بعد ہم آتے ہیں اگلے کوشچن پر. دا نیکسٹ کوشچن از کہ نمبر آف ریفیوجیز کتنے تھے جو کہ مائیگریٹ کر کے آئے پاکستان میں، افغانستان سے مائیگریٹ کر کے پاکستان میں آئے، اور ان کی تعداد کتنی تھی؟ 30 لاکھ سے زیادہ تعداد تھی ان کی. مینس مور دین 3 ملین پیپل ور مائیگریٹڈ ایٹ دیٹ ٹائم فرام افغانستان ٹو پاکستان، رائٹ. سو نیکسٹ آتے ہیں فلور کراسنگ. فلور کراسنگ کو جو ہے وہ بیسیکلی یہ کیا ہوتی ہے، یہ ٹرم کیا ہے؟ فلور کراسنگ یہ ہوتی ہے کہ کسی بھی پارٹی کا کوئی ایک بندہ جو ہے وہ ایک پارٹی سے نکل کر دوسری پارٹی میں چلے جاتے ہیں. جیسے کہ اگر آپ کے پاس پیپلز پارٹی ہے، پاکستان پیپلز پارٹی ہے، اور اس کا کوئی بھی ممبر جو سا ہے وہ پاکستان مسلم لیگ نون میں جو ہے وہ چلا جاتا ہے، تو اس کو ہم کہیں گے فلور کراسنگ. یعنی کہ کسی بھی ممبر کا کسی ایک پارٹی سے نکل کر دوسری پارٹی میں چلے جانا، اس کو ہم کیا کہتے ہیں؟ فلور کراسنگ. سو نواز شریف جو ہمارے پرائم منسٹر تھے، انہوں نے 1973 کے کانسٹیٹیوشن کے اندر 14th امینڈمنٹ کی، اور اس امینڈمنٹ کے اکارڈنگ انہوں نے کہا کہ وہ لوگ جو آلریڈی اسمبلی کے ممبرس ہیں، ان کے اگر وہ فلور کراسنگ کرتے ہیں یعنی پارٹی چینج کرتے ہیں، تو ان کو جو ہے وہ پارٹی سے بین کر دیا جائے گا اور پارٹی سے نکال دیا جائے گا اگر وہ اس لا کو جو ہے وہ ڈس اوبے کرتے ہیں. ٹھیک ہے گرلز، اف یو ہیو اینی ٹائپ آف کویشچن اور اینی پرابلم دین یو کین آسک. تھینک یو سو مچ. اللہ حافظ.